ये देखकर बहुत अच्छा लग रहा है कि आप लोग यहाँ पर पार्टिसिपेट तो करने आए हैं। बिहार झारखंड की ताज़ा खबर देखी आज आ रहल बा अरवल जिला से। अरवल जिला में जिला स्तरीय खेल प्रतियोगिता के कल गई शुभारंभ। खबर अब जानी विस्तार से। खबर अरवल जिला से बा, जहां गांधी मैदान में जिला स्तरीय खेल प्रतियोगिता के शुभारंभ सुश्री जे प्रियादर्शनी जिला पदाधिकारी कैनी। अरवल एवं के जोन पुलिस अधीक्षक बानी राजीव रंजन दोनों आदमी के संयुक्त रूप से दीप प्रज्वलित कैनी जा और शुभारंभ कैनी जा। कला संस्कृति एवं युवा विभाग के बिहार सरकार एवं जिला प्रशासन अरवल के संयुक्त तत्वाधान में जिला स्तरीय विद्यालय खेल प्रतियोगिता के आयोजन 21 से 23 दिसंबर 2021 तक कल जाई। एकरा अंतर्गत संपन्न होखे वाले के विभिन्न खेल जोन बा अलग अलग स्थान पर चयन कल गई बा। एकरा में जोन बा एथलेटिक, कबड्डी, फुटबॉल, क्रिकेट के आयोजन जोन बा गांधी मैदान अरवल में हुई। वही बैडमिंटन और वॉलीबॉल के आयोजन जो इंदौर स्टेडियम में अरवल में कल जाई। यह कार्यक्रम में 72 गो विद्यालय के जोन बाड़न छात्र जोन बाड़न ओकरा में हिस्सा लियन। एकरा खातिर जिला प्रशासन पूरी तरह से तैयारी कर लेले बा, कमर कस लेले बा। कार्यक्रम के उद्घाटन करत जिलाधिकारी कहनी कि अपना जोन बा जीवन में खेल के महत्व पर प्रकाश डालल और खेल जोन बा हमारे परिवेश से जोड़े के बा। ये सब खातिर समायोजन सिखावल जाई। खेल जोन बा संतुलित सिखावल जाई। वास्तविक जीवन में सदैव सजग और जीवन में आशा निराशा के दौर से बाहर निकले खातिर खेल बहुत जरूरी बा। देखी विस्तार से हो जाए के जिलाधिकारी का कहनी, हो जाए के पुलिस अधीक्षक का कहनी। इस सारा भोजपुरिया खबरें विस्तार से दिखावे जा रहा बा। बस एगो निहोरा बा कि चैनल के सब्सक्राइब करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी। स्पोर्ट्स टीचर्स और हमारे पत्रकार बंधु, आप सभी को स्वागत है। हम लोग 3 दिन ये जिला स्तरीय खेल प्रतियोगिता कर रहे हैं। आज शुरुआत कर रहे हैं। इंग्लिश में देयर इज अ प्रॉवर्ब, ऑल वर्क एंड नो प्ले मेक्स जैक अ डल बॉय। इसका मतलब यही है कि जितने यूजुअल एजुकेशन इंपॉर्टेंट है उतने